हाँ स्वामी। यवला, जब तू पोपीपुर नगरी से 1 घंटा में घुर के चले भो यवला, हाँ स्वामी। तब तोरा हम संग साथ लाके भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कनली मन के चल जाब। यवला, यवला, जब तू घुर के पोपीपुर नगरी से ये पोपीपुर के सीमान 1 घंटा से नहीं बो यवला, हाँ स्वामी। हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कनली बन के चल जाब। यवला, यवला, तब हम ये पोपीपुर के सीमान पर अपने के राह कने देखब, भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कनली बन के चल जाब। ठीक छे स्वामी, हम अपने 1 घंटा में हम आबै छी। ठीक छे यवला। अत भागा ले ये ये बाबू सब भागा ले हो भागा ले। ये चला लो यो समाज बाबा, ये चला लो ये अपन ये भा बाबा बाबा ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा। हे हो महावीर जी, महावीर जी, आय देखा सती अमला के धर्म के गहवर जा रहल ये झाल मंजीरा के लिए। अग्र बाबा। हे हो महावीर जी, अगर ये धर्म के गहवर से झाल मंजीरा उठ जतै, ऐसे धर्म के नाम उसरन भए जतै। महावीर जी। हाँ गुरु बाबा। ए हो महावीर जी, जहिनी आय सती अवला महावीर जी। ए हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। आय सती अवला पोपी के सीमान पर आय ज्योति महाराज से 1 घंटा के सत कैलक ये। जाओ जाओ। ए हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। सती अवला धर्म के गहबर झाल मंजीरा के लिए जा रहल ये। ए हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। जहनी सती अवला धर्म के गहबर घुसतै, माया निर्माण कह देबै, बजरी के बार लग जेतै। चलो बाबा, माया के रचना रच दियो। जब तक सूरज नहीं उगतै तब तक बजरी के बार नहीं खुलतै और ज्योति महाराज के सत पूरा भा जेतै, ज्योति महाराज केली बन के चल जेतै। हे हो माया के रचना रचबई, हे हो माया के रचना रचबई, बाबा वीर रचबई हो धारा। एहो माया के रचना रचबे, एहो माया के रचना रचबे। पवन बीरा रचबे हो आजू जी हे। राजू महावीर जी। हे हो नहीं तया झुकुलतई, हे हो नहीं तया झुकुलतई, बाबा नबीर खुलतई हो धर्मई गाहे होय बा। आ ये हो नहीं ये हो फूलत तारा महाराज हो फूलत के मार हो। ए, महावीर जी। हाँ गुरु बाबा। ए हो महावीर जी, आय हम जहिनी सती अबला धर्म के गहबर घुसते माया निर्माण कह दिलिए, बजरी के मार लग जेते। जब तक सूरज नहीं उगते तब तक बजरी के बार नहीं खुलते और ज्योति महाराज के सत पूरा भा जेते, ज्योति महाराज के ली बन के चल जेते। चलो महावीर जी आम। चलो गुरु बाबा चलो। ए चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान, चला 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 हो हनुमान। इंद्र हो बाबा सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो। भैया का कोसा चला हो हनुमान, कोसा न हो दोसारा। एका कोसा चला हो हनुमान, कोसा न हो दोसारा। चकर कोसा जुमला हुआ हनुमान, देवर कोसा जुमलौये हनुमान, केसर कोसा जुमला हो हनुमान, देवर कोसा जुमलौये हनुमान। इंद्र हो बाबा सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो नारायण हर। जुमिया में गेलई हो हनुमान, इदत हो भगवान हो। जुमिए में गेलई हो हनुमान, जुमिए में गेलई हो हनुमान। हिदत हो बाबा न हो सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हो धर्मराज बाबा, बमन ठाकुर जी, आय हमरा ले बेमान बन गेल। भगवान हो कौन जनम के चूक मालिक, ऐ जन्म में मालिक बिसा गेल। आय धर्मराज बाबा तोरा गहबर एलिया, आप रूपी गहबर लायक गेल। हे आसनी निपैते धर्मराज बाबा तलह तकियै हो। हाँ मालिक तलहत की अइलई हो। बाबा हो तहियो भेल हमरा लेबै माँ न से कोना कोना तो रहा मैं से भी आई हो। ए आसनी निपाइते धर्मराज बाबा ताला की आई लैन हो। बाबा ताला की आई लैन हो। बाबा हो तैयो बेला हमारा लहबे माँ से कोना हमें जई बहन हो। हे एकते उमर से धर्म राजा बाबा तोरा से बलिया हो। बाबा तोरा से बलिया न हो। बाबा हो किया लेला मुहम्मा हमरा लगो रसे हो आजू आजू पात ए हो धर्मराज बाबा कौन गलती अभागिन से भेलो हाय सामी छोड़ के भाग जेत। समाज बाबा बेर से कुबेर भाग ले तब धर्मराज बाबा के मंदिर खुले। जाके देखे छियै सामी छै कि नहीं, झाल मंजीरा लाली छै। एहो चलिए त देलियै ये बाबू सब। एहो चलिए हो भेलियै बाबू सब। सामा चलो चललो याजू दीना हे या। आ आ इहो चलिए मैं भेलो ये बाबू साहब समाजा बाबा जइबे हो याजू दीन हो। ए सामी छोड़ के लागैये भागि गेल। ए घना घोर जंगल में बाघ सिंह सार बाबू सा। घना घोर जंगल में बाघ बिलार सब बोले। भगवान कथी ले मुँह देखाबैले हो। आइए घना घोर जंगल में समाज बाबा अशोक बाबू भगवान हो ए घना घोर जंगल में सामी छोड़ के चल अशोक बाबू केकरा मुँह देखा होले। समाज बाबा। बोले केकरा मुँह देखाबैले हो पोपी नगरी खेजे आगे माइयो। तेजबै परानामा पोपी के सीमान पर। अशोक बाबू तेजिए देबै हो बाबू सा। ये बाबू सा। हेलो। तेजिए में देबै आजू हम परान। इहे जंगल में ये बाबू। हे! आ देखियो, आ हम ब्राह्मण के रूप धाकर सती अबला पोपी के सीमान पर रोदन कर रहल छी। आए हे हो सोता समाज, आए अगर सती अबला के पोपी के सीमान से अगर हम घर लौटा के नहीं देबै त ई हमरा ब्राह्मण बद लिखतै। आ हम अपन रूप छोड़ के आए बटोही के रूप धारण करके और सती अबला के घर घुमा के आपस कए दै छियै। के तू ए जंगल में इतना रात के तू रोदन कर रहल छ? बेचारी। हे बेचारी, किया तू रोदन कर रहल छ? बाबा, ए संसार में हमर दुख कोई हरे वाला नहीं है। अपने जते जाय छियै जाइयो बाबा। बेचारी। हाँ बाबा। जब तक नहीं कहबा तो कोई ककरो दुख हर सके छै? तोरा कोन सा दुख दुखत पड़ल ए पोपी के सीमान पर ए ए जंगल में? ए जंगल में तू रोदन कर रहल छ बेचारी? कथी ले रोदन करे छ? कहीं रोदते रोदते तोरा ने बाघ सियार खा जा बेचारी। देखे छ कते बाघ सियार गुजर रहल छै जंगल में, सब नोच के खा जेतो। बेचारी, ए जंगल में तू रोदन नहीं करी। बाबा। हाँ। ऐ संसार में सब बाबा कुछ नहीं बचले दुनिया में। भले पोपी के सीमान पर बाघ सिंचार खा जते, पोपी नगरी के केना मुंह देखाबै ले जेबै? किया से तोरा कोन से दुख दुपैत पड़ल बेचारी? कौन तेज नमक विधन रही हमें पपनिया हो राम रामा रही हमें पपनिया हो राम राम राम। भरल जवानी में भारी दुख हमरा पड़ल ओ राम। राम, भरल जवानी में दुख हमरा पड़ल हो। ए! से कोन सा दुख दुपैत पड़ल तोरा? बाबा। हाँ। बेचारी। अपने के कहने से ही दुख पूरा नहीं हेतै बाबा। अगर पूरा है वाला हेतै तऽ पूरा भए सकै छै। कहबो पहिले तब ने। हमर दुख एगो हमरा लिए जो धर्मराज बाबा बेमान बन गेले। हो बाबा,